तंग्है अक्कुन ख़ेख़ेल पूजा ननोर, होरमर बात मित्र आर की, है ना? तो ई अड्डा नू ई बग्गे बग्गे आलर गे आशीर्वाद मनो तो सुख मल ख़क्खरो। मल ख़क्खरो? ख़क्खरो, मल ख़क्खरो? ख़क्खरो। और अगले साल ती नमा गे इसन बहुत कोहा विशाल भव्य आयोजन नन्ना रई। नमा गे अगले साल की अक्कुन ती इन्ना ती तैयारी नन्ना रई। बस नीम सदस्य की प्रति 49 रुपया जमा ननके इसन कम से कम लाखों आलर गे नम्है श्रद्धा और विश्वास इजा जगो, जगो, जगो कालो, जगो कालो। और नम्है आलर ता भटकाना होरमर आलर नम्है धर्म और नम्है समाजन अख़ोर। तक जय चाला आयो। जय चाला आयो। होरमा धर्मेस गही सरना एड़पा गही शक्ति झंडा स्थापन ती मुन्दभारे ख़ेख़ेल पूजा करदम। हे सद्धर्मे, एम्है होरमर गही संगे संगे ख़ेख़ेल पूजन पत्तन के आओ, एमा गे होरमर गे धर्मेस सरना एड़पन ती आशीर्वाद चिके। जय सद्धर्मे। जय सत्य। थोड़ा थोड़ा चिआ। ओंघोन बचिया, जय चाला आयो, एम अक्कुन चाला चिआ की ख़ेख़ेल पूजन करदम, इन्ना एम चाला आयो गही शक्ति, सत्व मन्ने नू, वीर अम्मे, शक्ति अम्मे, एरा की रिझ मंजकम, खुश मंजकम, आ शक्ति दिम इसन चिके। जय चाला आयो। हे करम बाबा, करम मूली गे आशीर्वाद चिके और एमा गे करम मूली ती आशीर्वाद चिअर की इन्द्रिम भी काम धंधा नू हुरमी तरक्की उन्नति बढ़ोतरी चिके। जय करम बाबा। हे शक्ति खुटा मुड़मा, शक्ति खुटा मुड़मा गे शक्ति चिके और स्वाई की व्यवस्था संस्कृतियान ठीक लागे ना शक्ति चिके और चाला आयो गही शक्ति, निंग्है शक्ति, दौलत चिके, शक्ति खुटा मुड़मा ती। जय शक्ति खुटा मुड़मा। हे चाला आयो, धर्मेस सरना एड़पा गही अगुवाई नू एम ख़ेख़ेल पूजन करदम, धर्मेस सरना चाला आयो अख़ो, और स्वाई की धर्मन अख़ो, और ओन्टा हूँ कुँड़ुख़ आलम विचलित मल मनो मन्ने गे धर्मेस सरना एड़पा ती आशीर्वाद चिके। जय धर्मेस सरना एड़पा। जय धर्मेस सरना एड़पा। हे चाला आयो, ए सिर चिता ककड़ो लाता, सिरजन बिरजन अड्डा गही नाम नना की ख़ेख़ेल पूजन करदम। सिरजन बिरजन अड्डा ती एमा गे आशीर्वाद चिके, इन्ना गूटी एम, इन्ना गूटी एम, इन्ना गूटी एम स्वाई की धर्म ती पिछड़कम और भटकरकम, विचलित मंजकम, अक्कु एमा गे स्वाई की धर्म नू आस्था चिके, विश्वास चिके और स्वाई की धर्म नू पूजा पाठ प्रार्थना नू एमा गे शांति चिके और अख़ना बलना इन्द्रिम भी गलती मंजा अक्कुन एमा क्षमा ननके और स्वाई की धर्म नू मजबूत मना गे तन से, मन से, विचार से, भाव से एमा गे सिर चिता ककड़ो लाता ती आशीर्वाद चिके। जय सिर चिता ककड़ो लाता। हे धर्म कंडो, धर्म कंडो गही नाम नना की अक्कुन ख़ेख़ेल पूजन लगदम, धर्म गही जीत ननके, धर्म गही जीत ननके, चाला गही जीत ननके, प्राकृतिक पूजा गही जीत ननके, और शैतान दुश्मन गही हार ननके। हिसंगा, पोटंगा, जलन, तंतर, मंतर, जादू, टोना, होरमी शैतानी शक्ति गही हार ननके और धर्म गही जीत ननके। जय चाला आयो, जय धर्म कंडो, हे गंगला खाड़ी, गंगला खाड़ी गही नाम नना की एम ख़ेख़ेल पूजन करदम, गंगला खाड़ी गही आशीर्वाद चिके, और एक तानुम कालोम बरोम, होरमी अड्डा नू एमा गे धर्म गही शक्ति चिके, एमा रक्षा ननके, एख ननके। जय डबनी चुआ, जय गंगला खाड़ी, हे डबनी चुआ, एमा गे डबनी चुआ ती आशीर्वाद चिके, डबनी चुआ गही नाम नना की एम ख़ेख़ेल पूजन करदम, ई अड्डन शक्तिशाली कमके और एम इसन बरोम, अतना भी रोग रओ, दुख रओ, तकलीफ रओ, होरमी तरकुटी नना गे एमा गे आशीर्वाद चिके। जय डबनी चुआ। हे धर्म कुड़िया, लूर कुड़िया गही नाम नना की एम आशीर्वाद नेआलदम, एमा गे होरमर गे लूर चिके, ज्ञान चिके, नीम बाकी हर बालदर, इंगन हमें रखले, बाकी है ना, हे चाला आयो, एमा गे होरमर गे लूर चिके, ज्ञान चिके, बुद्धि चिके। मैं मनुष्य हूँ, मैं मनुष्य हूँ, मेरा जन्म क्यों हुआ? इदिन क्वेश्चन ननके इनके। इन्ना क्वेश्चन ननके कि मेरा जन्म क्यों हुआ? एंग्है एन्देरगे ई दुनिया नू जन्म मंजा, केवल ओना मोख़ा ख़द्द ख़र्रन पोसा गे बस, या अपना स्वयं की धर्म अख़अर की स्वयं की जिंदगी अख़आ गे कि मेरा जन्म क्यों हुआ है, मैं कौन हूँ, इदिन मेनके चाला आयो। अदि बाद नू बाकी कि भगवान क्या है, धर्मेस क्या है, चाला माँ क्या है, एंगन अख़ता की चाला आयो। अदि बाद नू अख़ना रई, ये संसार क्या है, ये संसार क्या है, ये संसार क्या है। अदि ज्ञान चिके तीन ठो ज्ञान मुख मुख रई कि मैं कौन हूँ, भगवान कौन है और ये संसार क्या है। इदिन अख़आ गे धर्मेस संसार नू एड़पा अड्डा इज्जत है। जय चाला आयो। ए अक्कु धर्मेस संसार नू एड़पा गही अगुवाई नू धर्म कुड़िया लूर कुड़िया गही नाम ननर की पूजन नना लगदम। होरमा ख़द्द ख़र्रर गे लूर चिके, ज्ञान चिके। जय धर्म कुड़िया लूर कुड़िया। हे चाला आयो, ए अक्कु प्राकृतिक गही, सत प्राकृतिक गही आशीर्वाद चिके और सत्य की डहरे, सत्य क्या है? अख़ना पड़ो। सत्य एन्दरा हिको, अनादि मुंजुरना मलका नीनिम धर्मे रअदय, बंगा आयो, नीनिम बंगा आयो। मतलब, तू ही माँ है, तू ही पिता है, कभी समाप्त नहीं होने वाला। सुपर शक्ति सत धर्मेस, आसी गही दिम नामे सत्य हिको, जो कभी मरता नहीं, कभी मानकी, अदिन बअदत अनादि मुंजुरना मलका नीनिम धर्मे रअदय, तो कभी समाप्त नहीं होने वाला। अदि शक्ति एमा गे चिके, जय प्राकृतिक, हे सत प्राकृतिक, एमा गे प्राकृतिक स्वभाव चिके। प्राकृतिक स्वभाव मतलब इसन जेतना बड़ो छुआछूत नहीं, भेदभाव नहीं, ओन्ना नू मोख़ना नू परेशान नहीं, सरना पूजा नन्नू वाला ने एकदम बहुत ज्यादा छुआछूत नहीं। प्राकृतिक स्वभाव कैसा है? किसी का भेद नहीं, किसी का आलोचना नहीं, किसी का निंदा नहीं, सबके लिए सम होके हवा दे रहा है, सबको छाया देता है। तो अन्ने नम्है पुजारी जो नमा गे मन्ना पड़ो, नाम गे इन्ना पूजा नना लगदत होले हूँ, आद मल ननी बात ना छुआछूत नू परेशान नहीं। ये सरना माँ नहीं बताती है, सरना माँ गही रियल शक्ति रई, आद तो नमा गे बस्ती के लिए, और आदमी कभी छुआछूत नहीं करना। अम्म ईरकर नेने, अम्म ईरकर, अम्म ईरकर नेने, होरमर ईरकर मला, तो अम्म गही स्वभाव एकासे रई, होरमारिन अम्म हूँ प्यास बुझरी। नेका नेका अड्डो हो, एड़ा हो, मनखा हो, आलर हो, होरमा जातियारिन अन्ने नम्है हूँ स्वभाव मनो, अउलम नाम परदो, ना आपस आपस नू लड़दत, आपस आपस नू नाम छोटका फुटकी मतलब समाप्त लगी धर्म संसार नू एड़पा गही इस तरह लगी। जय प्राकृतिक, जय प्राकृतिक। हे डंडा कटना, बाकी है ना, हे डंडा कटना, हे डंडा कटना गही, नाम नना गही, पूजन नना लगदम, डंडा कटना गही आशीर्वाद चिके, पुरखर गही तिंगका डंडा कटना शक्ति आशीर्वाद चिके और मलदव, शैतानी, हिसंगा, टोटंगा, जवान, तंतर, मंतर से लेकर जेतना डायन बिसाही ओझा मधु हुरमी शैतानी शक्ति तरकोटी ननके और एमा गे डंडा कटना ती शांति, सुख शांति चिके। डंडा कटना की शक्ति। जय डंडा कटना। जय डंडा। हे चाला आयो। जय चाला आयो। ए, अम्म चिअर की सिंदरी चिआ लगदम, एम्है सिंदरी चिन्ह पत्तर के और होरमर की जिया काया सुख और शांति और प्रेम चिके, ये झंडा अंदर अलग करेगी। जब हमारा समाज का दुख होगा, तकलीफ होगा, तो लड़ाई तैयार बनना चाहिए। सबसे पहले नाम शांति प्रिय सफेद झंडा। शांति प्रिय आनंदमय जीवन व्यतीत करते हैं। हमारा कितना सुंदर, लेकिन नम्है शांति प्रिय रहना की वजह से आलर नमन मुक्कर बच्चियर, खल्लेन बच्चियर, नमन ऐसा ऐसा ठीक नजर चर्चे ले, ई सरना झंडा के रूप में चाला आयो ना, ई झारखंड क्षेत्र नू गा इतना ज्यादा विस्तार चिआ लगी रई, एकदम ने ताकरा लगी रई, शायद निम्है सम्मान लगी रई, से लिए ये झंडा स्वयं की झंडा, चाला आयो की झंडा, ई झंडा नाम बढ़िया सेवा पूजन में तो रहो। ये क्या सिखाता है, क्या ज्ञान देता है? ये शांति और क्रांति जरूरी, जीवन में सुख और दुख, जीना और मरना दोनों साथ रई। से लेखे वाले की स्वयं का धर्म का कोई आलोचना करता, निंदा करता है, जुल्म करता है, उस समय सब आदिवासी सरना परिवार के लोग सरना में जमा हो, सरना में इकट्ठा मना और होरमर कुचा एकासे मना लिचो, लेकिन नम्है क्रांति की विचार दिम मल्ला, नम्है इल्ता डरपोक रअदत, आपस आपस में लड़दत। आपस में लड़ालदत, एक दूसरा इन्ना नन्ना धरम तरा केरर, आरिन गा नाम पोलदत, दूसरा दूसरा पढ़ा लिखा रखा लगे आर, नमन एसा अलग आरिन गा पोलदत, लेकिन नाम इन्ना पूजा पूजा नू और झंडा झंडा नू लड़चका कुदत नहीं। बस अब हम समझदार बनेंगे, समाज विकसित करेंगे और समय रहते हुए हम सभी को गले लगाएंगे, चाहे कोई भी हो, अन्ने मगे आशीर्वाद चिके। जय चाला आयो। एम सिंदरी चिआ लगदम, एम्है सिंदरी चिअनन पत्तर के आशीर्वाद चिके। सिंदरी चिअर की एम पूंप चिआ लगदम, एम्है पूंप चिअनन पत्तर के हँसी खुशी प्रेम चिके, प्रेम चिके। एम पूंप चिअर की अक्कुन तीखिल चिआ लगदम, एमा गे होरमर गे करम मन्ने ती आशीर्वाद नेके। हे करम बाबा, नीम जब भी पूजा नू करम मन्ने जरूर होके बाके, हे करम बाबा, एंग्है काम धंधा नू तरक्की चिके। एंग्है ख़द्द ख़र्रर गे तरक्की चिके, धन दौलत, एम थोड़ा भी ननोम तो नग वृद्धि चिके, एकासे ओन्टा ख़ेस्से नाम चाँख़दत थोड़ा ढेर बग्गे मनी, से लेखा, चेरो हो ओन्टा ये बालकी, एम करम मूली गही नामे, इकला धर्म गुरु चितरंजन धर्म बाबस तिंगियस, अउला ती जब करम मन्ने गही नामे नना हेलरकन, और बिहनी छिटा हेलरकन, अउला ती एन इकला मनम बकराचकन, एकसन एंगा पाँच उड्डू मनालिया असन 15 उड्डू मंजा, एकसन 15 उड्डू मन्ना रहचा, असन 25 उड्डू मंजा, एन्ने बअर की करम बाबस आशीर्वाद चिच्चस। सबसे कोहा शक्तिशाली नमा नू कम करा, सब नमा गे खाली खुली और नामी मिन्ना गरीब, गरीब रअदत अदिन ओथरना रई। जय करम बाबा। अक्कु तीखिल चिअर की आशीर्वाद नेआ लगदम। एम्है तीखिल चिअनन पत्तर की और करम मन्ने ती आशीर्वाद चिके। जय करम बाबा। ख़ेक्खा चोदर की जय करम बाबा। जय करम बाबा। जय करम बाबा। अक्कु शक्ति झंडा नोड़ा दिन। आयोगर, उपास आयोगर के टोड़ा और बढ़िया से अक्कु नाम इजतोत होरमा गे तो भाव से नमा गे आशीर्वाद होना रई, है ना? अदिन बाद सुंदर तरीका से मनाए, तो जोरदार धर्मेस सरना एड़पा गही एकासे शुरुआत मंजकी रहचा, और रोहतासगढ़ ती शुरू मंजकी रहचा, जो कि इन्ना रोहतासगढ़ भी अगले महीना जनवरी गही महीना नू नमा गे 11 या 12 या 13 तारीख की स्थिति उरखना रई और करम मन्ने गही आशीर्वाद होना रई, आ करम मन्ने ती करम बाबस की तुम आशीर्वाद करके गिरी। इसन ने माने करदर ते एरके पाँच ठो शक्ति झंडा करम मूली ती ख़क्खरकी रई, ख़क्खरकी रई, अक्कु नोड़ा लगदत। जय चाला आयो, एम होरमम निंग्है शक्ति झंडन एड़पा चाली नू इजता लगदम, एमा गे धर्मेस सरना एड़पा ती सुख शांति प्रेम गही स्वभाव चिके। किरता दिन धरा, ओन्टा तो धरा, सब आयो धरा, धरा, धरा होरमर। होरमर जाए बाकी लोग, है ना? लगे, जय सरना आयो, एम होरमम निंग्है ख़द्द ख़र्रा चाल चिआ लगदम। एन्देर बअना रई, चाला आयो नाम एन्देर पर्रा, एकासे पर्रा, चाल चिच्चा नमन डहरे तालिया, चाला तरा बअर की ख़र्र नाम उल्टा तरा कादत। एकासे खुश मनो। नम्है चाला आयो, चाल चिच्चा। भगवान एक है। भगवान एन्देर रई, एक है। उसी सुपर पावर को हम लोग माँ भी कहते हैं, उसी सुपर पावर को बाबा भी कहते हैं। नीनिम धर्मे रअदय बंगा आयो, बंगा मतलब, बंग मतलब पिता और आयो मतलब माँ। जब नाम अड्डो भी, भाई कौन भाई? गाय भी कौन भाई? एन्देर भी माँ, और नेकन भी चाला आयो। मेंजकादर, नेन मेंजकादर, नेन मेंजकादर, अपन मेंजकादर मला। तो आद का माँ बाप के आद बुद्धि ची अइय्या हमरे री, अदिन शरीर नू चाला आयो तो पूरा शक्ति री, अमृत बरी, चाहे अदिन गुबरी नू, अदिन पेशाब नू, अदिन शरीर हर मी चीज नू, अदिन शक्ति री, एन्देर भी आद माँ, एन्देर भी आद नेकन बई चाला आयो नू, और नाम मामा बदल सल नम्है हुरमी से थोड़ा थोड़ा गड्डा की पुरचा केरा। अक्कु ताकि किरतो दे दिन। लगे जय चाला आयो, एम होरमम निंग्है शक्ति झंडन इजता लगदम, एमा गे होरमर गे आशीर्वाद चिके। जय धर्मेस सरना एड़पा। ख़ेक्खा टूड़ा जय धर्मेस सरना एड़पा। जय धर्मेस सरना एड़पा। अक्कुन 3 मिनट की भजन मनो, अदिक बाद में फिर मनो पूजा मनो, अदिक बाद में कार्यक्रम शुरू मनो कालो। तो अक्कुन एम भजन पाड़तालदन, जय चाला आयो, म्यूजिशियन अप्पा कला होरमर। और जेकरा तीखिल ती हुरमी तीखिलन ई गड्डी नू सजा चिआ, हुरमी तीखिलन। और 21 ठो गोला कमआ दे, 21 ठो गोला कमआ। और तेंगा लक्कर कन भीतरे चाला आयो गही शक्ति और करम बाबा गही शक्ति जरूर दर्शन ननके और आशीर्वाद होके, हे चाला आयो, हे करम बाबा, एंगा गे धन दौलत बढ़त ननके। जय चाला आयो। हे धरती आयो।